तो इन्ना बहुत ही दवले कत्था, बहुत ही बढ़िया कत्था कि इन्ना सचमुच नम्है धर्म ता आलर एड़ो बेड़ो मंजकानर और एड़ो बेड़ो मनर की एतना जादे दिग्भ्रमित मंजका रअनर, एतना जादे विचलित मंजका रअनर, एतना धर्म ती भटकाव नू रअनर, एतना धर्म ती हटरार के अंधविश्वास नू उज्जल रअनर, तमाम तरह की दुर्भावना नू उज्जल रअनर। बहुत ही गलत और बहुत ही उल्टा सीधा रास्ता नू कालक रअनर। अदिनुम तेंगा गे, समटा गे, ख़ोंड़आ गे, इन्ना धर्मेसिन सारना एड़पा गही झंडा बदनी मना लगी रई। इन्ना इसन गराडी पद्दा जो रितुआ धरम आयो हिको, ई धरम आयो गही एड़पा नू इजा लगी रई। चाला नू केरकन ती चाला नू काना मल चिनर, नायगर पुजार काला मल चिनर, बहुत पद्दा नू ऐसा रई कसन बिल्कुल भी चाला नू एरा हूँ मल चाला रेडी जरिन अन्ने अन्ने स्थिति नू नम्है धर्म विचलित मंजका रआ, नाम विचलित मंजका केरकत और नाम का विचलित मंजकत, नम्है बरना वाला पीढ़ी नू पता मला बछरोत का मल बछरोत, नम्है धर्म बछरो का मल बछरो। अदि गही दिम चिंता फिकिर नन्ते हुए जब एन 2018 नू सेना ती जब पेंशन बरचकन, तब से लगातार और कंटिन्यू एन काम नना लगदन। और काम नन्ते नन्ते इन्ना एन 53 ठो सारना एड़पा इजताचकन। और ईद एवंदा सारना एड़पा सखा हिको, रितुआ धरम आयो तेंगाय? 38। ई 38 हिको ई सारना एड़पा। और इदी गही दिम झंडा बदली मना लगी रई। नमा गे अख़ना चाही, ओन्टा झंडा गड़ोत तो विरोध, दस ठो झंडा गड़ोत तो विरोध। नाम खाली विरोध नू उज्जल रअदत। आपसी मनमुटाव, आपसी जलन, आपसी नफरत, द्वेष, इस तरह से नम्है मनोवृत्ति मंजकी रई, नम्है मानसिक स्थिति गड़बड़रकी रई। आ गड़बड़न ठीक नना गे इन्ना एम प्राकृतिक स्वभाव के अनुसार कुक्कुन प्राकृतिक टोपी और गले नू माला प्राकृतिक गही इदन एनिम शुरुआत नंजका रहचकन। 2018 ती जो शुरू मंजकी रहचा मुड़मा पद्दन ती जो पहली पहली बार एन प्रार्थना सभा नन्ताचकन, अबरिन तिम प्राकृतिक गही जो अतख़ा वाला माला और टोपी शुरू मंजकी रहचा और इन्ना एरा मंत्री से लेकर मुख्यमंत्री से लेकर प्रधानमंत्री तक आलर होरमर प्राकृतिक ही आशीर्वाद और प्राकृतिक ही शक्ति होआ गे टोपी और माला अत्ता लक्कनर। यह पूरा का पूरा आदिवासियत झलकरी, पूरा का पूरा आदिवासियत लगी कि हाँ, ये असली आदिवासी है, एन्ने महसूस लग्गी। तो बहुत खुशी लग्गी। इन्ना एंग्है दिम देन हिको कि ई माला और टोपी की शुरुआती प्रचार प्रसार मंजा। अदी के बाद में लगातार एन जब बरचकन पेंशन, तब से एन चाला चाला नू कुद्दा कुद्दा, ओन्टा ओन्टा इजाले रस्ता नू कुद्दा कुद्दा आला नू प्रेरित ननका रहचकन और चाला चाला काला काला वीडियो कमआ लक्का रहचकन। पहले नाच गान और डंडी डुंडी के रहचा, लेकिन चाला गुट्ठी की वीडियो मल रहचा। अदी के बाद में सवारी भरनी गुट्ठी हुई मल एदालियर। लेकिन जब एन एदा लक्कन, तो एंग्है बहुत विरोधी रहचर, अक्कुन बहुत विरोधी रअनर। लेकिन एंग्है बअना रई कि हँसते रहो, गाते रहो और धर्म का गीत गाते रहो, अपना काम करते रहो, हँसी खुशी जिंदगी व्यतीत करते रहो। निंदा शिकायत आलोचना ई सबसे घबराना की जरूरत नमा गे मल्ला। ते अक्कुन होरमम बढ़िया से ख़ेख़ेल पूजा नंजकम, धरती पूजा नंजकम और अक्कुन एम होरमम प्रार्थना करदम। जय चाला आयो। जय चाला आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो। हे धरती आयो। गराडी पद्दा गही धरती नू। गराडी पद्दा गही धरती नू। एम होरमम हँसी खुशी। एम होरमम हँसी खुशी। ख़ेख़ेल पूजा चाली नू ननर की। ख़ेख़ेल पूजा। आयो, मघिया उराँव और रितु उराँव गही जिया काया नू दव से शक्ति चिच्चके, तमाम तरह गही विचलित ननू आलर, उलझुर आलर और तमाम भड़काव ननू आलर रअनर अन्नु हूँ ईर गही मानसिक स्थिति मजबूत रई, ताकि इन्ना मन भटकरआ लगनर और सहज तरीका से इन्ना झंडा गाड़ी नना लगनर, ईर गही जीवन नू, ईर गही एड़पा नू, परिवार नू, ख़द्द ख़र्रा नू दव लूर अकिल ज्ञान बुद्धि चिके। जय सत धर्मे, जय धरती आयो। धरतीन गोड़ लगा होरमर। जय धरती आयो। एम दोनों ख़ेक्खन दसों उंगली जोड़ार की, कन्न मिंकर की, अर्जी बिनती प्रार्थना प्रवचन नना लगदम। ए सत धर्मे, एम्है अर्जी बिनतीन मेनके, पड़सके और रितु आयो गे, मघिया बाबस गे आशीर्वाद चिके, और इन्ना ता बेड़ा नू जितना भी साथ संगे चिआ लगनर, होरमर गही जीवन नू खुशी चिके। जय सत धर्मे। जय सत धर्मे।